जै माता दी तुसें सारें गी। केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? हिक्खी ऐ तुस सारे नरोए होगो, सत्थे साने होगो। पैह्ले एह् वीडियो करो हां चैक, फ्ही अगली गल्ल करने आं तुं'दे कन्नै बाद। एह् जेह्की वीडियो ऐ, एह् मिगी कुसै भ्राऽ, भाई, सज्जन मित्तरै भेजी। उ'नें एह् गलाया कि वीडियो करो हां चैक, तुसें वीडियो दिक्खियै सलंडर दी लैन बिच लग्गी दी इक जनानियै दे अंदर आई गेई काली माता। ठीक ऐ, माता रानी आंदी ऐ, अस निं गलांदे, में बी हिंदू आं, जिस भ्राऽ ने भेजी दी ओह् बी हिंदू ऐ। सामनै सामनै लब्भा करदा ऐ कि साढ़े सनातनी धर्म कन्नै, माता रानी कन्नै इस चाल्ली दा जेह्कड़ा मजाक होआ करदा ऐ, गलत होआ करदा ऐ, और एह्दे सामनै सामनै लब्भा करदा ऐ, इ'यां मिगी गलाना निं चाहिदा, पखंड करा करदी ऐ। पखंड किस चाल्ली दा करा करदी ऐ? अ'ऊं अगर पखंड करगी ते मिगी सलंडर तौला थ्होई जाना, पर उसी एह् चीज निं पता लग्गी भैन गी कि जेह्ड़ा साढ़ा हिंदू धर्म ऐ, साढ़ा सनातन धर्म ऐ, माता रानी कन्नै खिलवाड़ होआ करदा ऐ। एह् चीज गलत ऐ। तुस अपने कमैंट दे राहें जरूर सनाएओ कि एह् चीज गलत ऐ, साढ़े सनातन धर्म कन्नै गलत होआ करदा ऐ, माता रानी कन्नै खिलवाड़ होआ करदा ऐ जां नेईं होआ। इस चाल्ली दा जेह्का मजाक ऐ ना, ओह् अस सैह्न नेईं करी सकदे, पर एह् चीज गलत ऐ, गलत ऐ। कमैंट दे बिच जरूर सनाएओ, तुं'दे कमैंट दा इंतजार रौह्ग। जै माता दी।